अगर आप चाहते हैं राधा म्यूजिक वर्ल्ड का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समाचार चौक। भइल बगवाना ओइने ससुरात में पहिले बकान सैया कालू के रात में भइल बगवाना ओइने ससुरात में पहिले बकान सैया कालू के रात में देह सुहारावे लागल सखी बोलावे लागल हमके खियावे लागल चीजा सोहरी मारे ला सैया खिया के लहरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखीर जानी को हरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखीर जानी को हरी राती में सखीर जानी को हरी विकास राती में सखीर जानी को हरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखीर जानी को हरी माई के पोतिया मोलनी ना सखिया तोरद से हम के मुँह ओइले बा सोचनी ना लड़नी से दिया पराते हमर दुनु द बइले बा ससुरा में आई गइनी ढेरा कराई गइनी गाड़ी चलावे लागल आहे डहरी मारे ला सैया खिया के लहरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखी रे जानी को हरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखी रे जानी को हरी राती में सखी रे जानी को हरी कैसे बताई हाल खबरिया कइले बसैया ना सहो ए हसेनी मने नहीं हर में रहती घूमती रहरी मुजिया बास हो राइटर मो साहेब राना करेला हमके माना मोहित मधुकर दिया जाला खोली मारे ला सैया खिया के लहरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखी रे जानी को हरी मारे ला सैया खिया के लहरी राती में सखी रे जानी को हरी। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समाचार चौक।